आज व्यवस्था कर रही मकई पकावे के है। आग बनेबो है कोयला वाला, ओकर बाद पकतो मकई। ले लियो खरीद के, 40 रुपये किलो दिलको। कई दिन से मन कर रहा बाल खाए के, बड़ी मुश्किल से धैलको। गोठवा भी अथी होले ने बरसाता में, जलावे में जी बहुत परेशानी होलो। बरसात में लकड़ी के कोयला सुलगाना ने लोहा के चना चबावे जैसन काम हको। सब मसुआल रहो है, जल्दी धरो है नहीं। मकई हको तुलबुलिया, बरसात में यह मकई खाना चाहिए, मीठा लगतो। जरा बोलो तुलबुलिया मकई। देखो कितना मेहनत लगल, धुइया से एकदम आँख आंसू से भर गलो, एकदम लोरा गलो। अपने से जब पका के खाए में मजा है ना, खरीद के खाए में नहीं। अपने से पका के खेबो ओकर स्वादे दुगना हो जीतो। ओकरो में बरसाती मकई तो आओ कुछ कहना नहीं। कल लिट्टी बनवे में हाथ जल लो, आज लोगों को मकई पकवे में हाथ जल तो पका दियो। तू सब ले भी हकाओ, अगर कोई आइए जाके पकैते पकैते तो खिलावे न पड़ते। तो लगभग तैयार हो गलो, एगो खाली बाकी है को। अब हो गलो, खेबो प्रेम से। एने देखो मिर्चाई और नमक आ गलो, काला नमक। अपने से बना के खाना, कोई चीज रहे, खाना रहे या कुछ पकाना रहे, ओकर मजा ही कुछ और है। आज एक चीज आप बता दियो, तू सब तो डायरेक्ट मिर्चाई ऐसे निमका में बोरो तो खा ले तो नहीं। जब भी निम मिर्चाई खाए के है तो पहले ओकरा तोड़ देना चाहिए। तोड़े से क्यों ओकरा में जे कुछ हानिकारक गैस रहे न निकल जाए, ओकर बाद एकरा नीमक में बोरो और खाओ। इसलिए मकई के दिन आइए गलो। तुलबुलिया बाजार में भी खरीद दिया तुलबुलिया मकई, धनमा बड़ा बड़ा देख लिया खरीद लिया ना। चुलबुलिया छोटा रहे, पतला रहे, और स्वाद अच्छा रहतो, मीठा रहतो। और तो फिर तो हमरा आज करबे करबो मगैया गुरु जी का। कभी मौका मिलते तो खिलेबे और पकेबे, एक दिन लगेबे ओकरे पार्टी, समझ गलो। इसलिए इंतजार करा, बड़का दूर तक खूब कोयला जलेबो, खूब बाल पकेबो। आज तो खरीद कर ले लियो जे अपन खेत वाला बोलेबो। एक चीज देखो नहीं बतेलियो, खास करके देहात में हम सबके दादा उदा दादी उदी बतावल थी और करो ये हम सब कि जब बाल खा ले ने पूरा के पूरा, एकरा तोड़ के सूंघल जाए, पूरा श्वास में टानबो दुनू छेद से। ओकरा से होबो कि सर्दी उर्दी नहीं हो मकई खाए से। कभी कभी सुन लो कि मकई खाए से सर्दी हो जाए, तो आखिर बूढ़ पुरनिया बात बोलो कि तोड़ के एकरा टान लेना है। तो टान लेवे से हम सब ऐसे ही करो, ये खैला के बाद टनलियो, ओकर बाद एकरा फेंक दिलियो। तो तू सब भी ऐसा करो तो कभी सर्दी उर्दी नहीं हो, तो पाचन जल्दी हो जितो। बड़ी बात यह है कि पचो भी जल्दी। बाय।